कांटून म्हणा, कांटून म्हणा, कांटून म्हणा. जेजू तुझे सतत आमच्या जीवितात देवामध्ये जेजू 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 आम्ही तुझ्या करावं केला जेजू तुझ्या करावं केला तुझ्या करावं केला जेजू या 3 दिवसात तुझे उद्धार ऐकत असताना जेजू आमच्या सुटकेला बाई आमच्या घराला आंबोर जेजू स्पर्श कर स्पर्श कर स्पर्श कर स्पर्श कर स्पर्श कर जेजू सगळे म्हणा सगळे म्हणा जेजू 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 वडोदरा म्हणा जेजू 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 वडोदरा म्हणा वडोदरा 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 जेजू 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 केले नवो केले जेजू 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 काय केलं मग जेजू अधिकार ना जेजू बोलगिना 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 जेजू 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 कांची बोलगिना कांची बोलगिना कांची बोलगिना कांची सकत नाही बडा जेजूची सकत जेजूची सकत जेजूची सकत जेजूची सकत सकत माणसं बाहेर होती बाहेर होती बाहेर होती बाहेर होती वो सामर्थ्य सकत बाहेर सो बाहेर सो द्या बडा जेजूची सकत शिवे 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 सुरता हरियत बडा देवाची प्रार्थना ओला मारते असते बडा जेजू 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 तुम्ही सुमणा वडता तुम्ही सुमणा वडता म्हणा वडता म्हणा वडता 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 ओला मार म्हणा वडता भोग मार म्हणा वडता भोग मार म्हणा त्या भारती में रूला मार म्हणा वडा जेसू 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 उला मार उला मार उला मार उला मार उला मार ते जीवित येण्यापर्यंत काम केलं खड्डा पोदवे कसला अधिकार ना अधिकार ना अधिकार ना अधिकार ना जेसू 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 जे कितेंय मागताय ते तुका मेळटलें मेळटना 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 हालेलुया आज मेळोंक जाय जेजून दिला कित्याक 2 Peter chapter 2 verse 1 Peter chapter 2 verse 24 पहिल्या पेद्रूच्या पत्रांत 22 ओळी 26 पळय बो अपूर्व म्हणटा आमकां ताच्या गायाद्वारी आमी बोरी जाल्या ताच्या गायाद्वारी आमी बोरी जाल्या ताच्या गायाद्वारी आमी जातल्यांगी आ जाल्यांगी जातल्यांव जाल्यांगी जातल्यांव सिर्फ म्हज्या मोगाच्या 3 दिसांनी तुम्ही क्लेम करून जाय इतलेसी हांव बरी जाला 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 देवसाला तुका अधिकार ना म्हज्या कुडीचेर कित्याक पहिल्या कोरिंथीयांत 3 सळवळी हांव देवाचें मंदिर जावन आसा हालेलुया हालेलुया नाही की जेजू म्हणून म्हज्या गायदर तुम्ही बरी जातल्यात पळय एका म्हयन्या उपरांत 2 म्हयने सांगलाय तशें ना तुम्ही बरी जाल्यात तुम्ही बरी बरी डिप्रेशन बरी कॅन्सर येता बरी हालेलुया हालेलुया 3 दीस आमी रिसीव करूंक जाय अनुभव करूंक जाय म्हज्या मोगाचें न्हू न्ही की जातल्यात म्हणून जाल्यात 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 आज सांजे भितर तुमी देवाच्या उतराद्वारी बरेपण जाल्यात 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 हालेलुया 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 त्या खातीर म्हज्या मोगाचें न्हू अब्राहम देवा सांगात रावल्ल्या कारणा खातीर ताच्या बायलेक कोणाकी हात लावंक जावंक ना हालेलुया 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 पळय म्हज्या आनीक आमी वर्ड घेवया प्रत्येक तरान जेनेसिस चॅप्टर 37 वर्स 3 37 वर्स 3 एकडी वाचया आमी
जेनेसिस चॅप्टर उत्पत्ती पुस्तकांत 22:30-7 ओळी 20-3 म्हणटागी अपूर्वान म्हणटा पळय जुसे आपल्या भावासरची पावतस ताणे तसो लांब हातासो दोगलो काढलो कित्याक जुसेक आपल्या भावाने जिवीशी मारीचे म्हूण चिंतले जुसे जेजू देवा सांगता आसल्या कारणा खातीर म्हज्या मगचें जुसेक कोणाचें अन्याय करूंक जावना जाले गी तोच जुजे म्हज्या मगचें इजिप्टाचो कारबारी जावं पावलो हालेलुया हालेलुया आज देवा सांगता आमी बसले वय जाला आज एकच वळी आमचें जिवीत बदलूंक पुरो जर तूं जम्या ते रावशी वय जाला आज सगळे उण्यापण तुजे तोंड पयस वतलें हालेलुया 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 एक घडी आमी उबे रावया परतून एक घडी उबे रावया जुवां प्रमाणे शिकवार्ता 15:7 तुम्ही मुझे ते रावशात जाल्यार आनी प्रत्येक म्हजी उतरां तुमचे भितर आज रिक्तीत आस्ती जाल्ली वय जाल्यार तुम्ही जे कितें मागतात ते तुमकां मेळटले जे कितें तुम्ही मागतात जे कितें तुम्ही मागतात ते तुमकां मेळटले जे कितें तुम्ही मागतात जे कितें तुम्ही मागतात दोनी हात वयर बारया दोनी हात वयर ह्या उतराचेर भरोसो दवरा ह्या उतराचेर पातयेनी दवरा रितीर आमी आराम केला देवाच्या उतराचेर पातयेवन देवाच्या उतराचेर सकत आज आमी अनुभव करून घेता आसात देवाच्या उतराचेर सकत आमी अनुभव करून येता आसात हांगा म्हणटा की म्हजी उतरां तुमचे ते रावती जाला तुमकां जाय जाल्यार कितेंय तुमी मागशात ते तुमकां मेळटले आयसाय 54:17 तुजे विरुद्ध वापरून गेलेली खंयचीच हातेरां ती सफळ जावची ना देवा ते आज बळवंत जावं रावताय जकारिया 2:9 म्हणटा की देवच एक उंचाचो पागोर जावन तुज्या भोंवतणी उबे रावतलो एक उंचाचो पागोर जावन तुज्या भोंवतणी उबे रावतलो आज जे कितें तूं मागोवंक आयलाय सुमेच्या हातांत समर्पण दी आज सुमेक इतलेंच म्हण हांव संवसारांत येदोळ पर्यंत रावला संवसारची नियमां संवसारचे कायदे घडी आमचो दोनी हात आमच्या काळजार दवरया दोळे आमचे दांपया सगळीं दोळे दांपा आमी संवसारांत रावंक आयल्या साहित्य संवसारांत रावल्या संवसाराचे सकत आमी अनुभव करून येतला संवसाराची पदवी आमी अनुभव करून येतला संवसाराचे उणे झगडे झूज कोर्ट केस आशा वंदवण्यो बेद्देपण पुढची कुशालकाय आजच्या सांगता वरां आमी स्पेंड केला रावला म्हज्या मगच रावल्या ताका ती सुमेची सकत अनुभव करून जावन आमच्यान जेजू म्हणटा आज मुझे ते राव जेनिफर मुझे ते राव जोसेफ मुझे ते राव लोडविन मुझे ते राव आज जेजू म्हणटा तुका लॉरेन्स मुझे ते राव हेराल्ड मुझे ते राव आज मुझे ते राव संसार रावले पुरो संसार तो घात केला अन्याय केला संसार तुका सगळ केला मुझे ते रावले अब्रामाक कांयच वायट संगमे दिवंक ना ताच्या बायले कोणाक हात लावंक दिवंक ना श्रद्धाक मेशक अबेदनेगो ते गाय जाल्यार म्हजे सांगत रावल्ली उचान तांकां लासूंक जालें ना उचान तांकां लासूंक जालें ना धर्मच्या बोगाच्या भावा आनी भयणी जेजू थंय तूं रावशी वयसला पातकाची सांगलो वायटपण दुबळीकाय उणेपण तुजेर जैत व्हरूंक आज जावचें ना आज वरती सकत आनी सामर्थ्य ह्या सकाळी तूं अनुभव करून घेता असे अनुभव कर सोमी इतलेंच म्हण सोम्या हांव संवसारांत रावला संवसाराचें आयकोन संवसाराच्या मग्न जावन म्हजी मोत साज इरार जाला संवसारांत लावल्या कारणा खातीर सगळे बिझनेसान बुडोवन लॉस करून गेल्या ह्या संवसारांत सोम्या तुझ्या सांगाता रावल्ली श्रद्धाक मेश अभेदनाक उशान लासूंक जाय चिंतल्यारी तो उसो थंय शांत जावन रावलो आज एक घडी मागया आज इतलेच माग सोम्या तुझे ते रावंक जाय म्हाका तुझे ते रावलेलो व्यक्ती के दीस कश्टात सांपडाना के दीस कष्ट त्या जिवीत आयल्यारी त्या कष्ट म्हणले कांयच भोगाना आज केले वेळे कष्ट येऊन दी तुझे जिवीत कष्ट भोगोंक नसो कित्याक म्हणल्यार तुवें तुझ्या रसल्या देवा ते एक सौ रावंक जाय कित्याक साम 95:6 म्हणटा की ताणे तुका रसला ताच्या सरोवाची शोरी आमी जावन आसा ताणे आमकां रसला स्पायनल कॉर्ड
पिढेन वळवळतला एक व्यक्ती जेजू स्पर्श करता असा वेळा, स्पर्श करता असा समयचे सगळ्यात अनुभव कर. तू जेजू लागी आयलाय, डॉक्टरला वचून जाफरो आणि डॉक्टरच्या वक्तावर थकलाय जाफरो. आज संसाराकडे नाही, तू जेजू लागी ह्या प्रत्येक जना देवाच्या घरात प्रत्येक हजारो लोकांमध्ये तू एकलो जाऊन असाय. उला मार या वेळा तो जेजू, उला मार तुझे जेजू क्या वेळा ह्या पिढ्यात जे तुका सोडयता. जाफर कितली वर्सां कितें जावं आज पिढ्या तुवें जैतवर नसा. जाफर तुका बसून असाय, बसून उबे राव वेळा, उबे राव, उबे राव. कित्याक जेजूची सुख तुवें अनुभव करचो वेळ जावसा. समय इतलेच म्हण, सम्या तुझ्या मुखार उबो रावला हांव, तुझ्या मुखार, तुझ्या मुखार, तुझ्या मुखार. तुझे उतर आयकला सम्या, हांव ते उतर स्वीकार करता. जुवाबण शिपत 15-7 वेळे म्हणटा की जर तू म्हजे ते रावशात जाल्यार, म्हजी उतरां तुमचे ते रावती जाल्यार कितेंय तू मागशात ते तुमकां मेळटले, मेळटले, मेळटले. ह्या मेळचो वेळ, मेळचो वेळ सकाळच्या वेळा जेजू आपणचो वेळ जावन आसा वेळा तो जिवीत समर्पण दी वेळा, समर्पण दी. सांग जेजू, सांग जेजू म्हाका संसार नाका, राग नाका, द्वेष नाका, वायटपण नाका. म्हाका जेजू तूं जाय, तूं जाय, तूं जाय. तुज्या आंगणात रावचे ते वर्ते बागमुचे. दावीद राव म्हणला बरी मोण्या वेळा तुझ्या अंगणात रावला, तुझ्या अंगणात रावला, तुझ्या मुखार रावला, तुझ्या अंगणात रावला. देवसराक आज दुबळेकाच्या वायटाच्या आत्म्याक आमचे जैत रोंग जायना. दोन्ही हात नीट वयर उबाऱ्या वेळा, नीट वयर उबार, नीट वयर उबार. जेजूले माग्या वेळा समयची सुखत अनुभव करे वेळा. जेजू तुझ्या आत्म्यान आमकां भर जेजू. एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी, एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी, एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी. सम्या आम्ही तुझे ते रावूंक आयल्या, तुझे ते इतलेच म्हण. सम्या आम्ही तुझे ते रावूंक आयल्या सांगा. सम्या आम्ही तुझे ते रावूंक आयल्या म्हणते रावा. सम्या आम्ही तुझे ते रावूंक आयल्या म्हणते रावा. सम्या आम्ही तुझे ते म्हणते राव, सम्या आम्ही तुझे ते म्हणते राव, म्हणते राव, तुझे ते रावूंक म्हणते राव, म्हणते राव, म्हणते राव. एकच उतर परतून परतून म्हण, सम्या आम्ही तुझे परतून परतून म्हण, सम्या आम्ही तुझे परतून परतून म्हण. देवसाचं काम कर पृथ्वीला. सम्या आम्ही तुझे ते रावूंक आयल्या. संसारात रावत तुम्ही दुबळी जाल्यार जाफरो, कष्ट वळख जाल्यार जाफरो, अस्कते सांभाळल्यार जाफरो. जेजूक सांग वेळा जेजू हांव तुझे ते रावूंक आयला, जेजू तुझे तुझे ते रावूंक आयला म्हणते राव, म्हणते राव, म्हणते राव. जेजू तुझे ते रावूंक आयला, म्हणते रावा, म्हणते राव वडतळा. जेजू तुझे ते रावूंक आयला, जेजू तुझे ते रावूंक आयला, जेजू तुझे ते रावूंक आयला, तुझे उतर जिवे जेजू, जिवे जिवे जेजू. सगळे तोंड उत्तर म्हणा, सगळे तोंड उत्तर म्हणा. तुझे ते रावूंक आयला, जेजू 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 तुझे ते रावूंक आयला. दोन्ही हात वयर उभारया आणि म्हणे हालेलुया होसाना. दोळे तुमचे दांबा, दोळे तुमचे दांबा आणि म्हणा. दोन्ही हात आमचे वयर उभारया, ते सकत अनुभव करया वळा. सगळे वडे तळ्यान हालेलुया होसाना, हालेलुया होसाना, हालेलुया होसाना, हालेलुया होसाना, हालेलुया होसाना, हालेलुया होसाना. वडे तळा म्हणा वडा हालेलुया होसाना, हालेलुया होसाना. वडे तळा म्हणते राव जमोदी समाधान तुझं पाठी दिता असा वडा, तुझी फिरांची तू पैस करता असा वडा. शंकर बंदर मारीवर प्रांतला रोके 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 देवसरा पोतविना वडा, पोतविना पोतविना एकोणीसच्या पोतविना वडा, पोतविना पोतविना. सगळे तांडता म्हणतरा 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 वडा. वडा बांधरा मारी शंकर बांधरा मारी जिवे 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 जाऊन असा उतर में स्पर्श करो दे, स्पर्श करो दे. आपका सुरसुरित कर दो, आपका सुरसुरित कर, आपका सुरसुरित कर. म्हणते राव वडा. हालेलुया होसाना. जेजू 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 Hallelujah, hallelujah.
परतून अकरेच्या वेळा म्हणा हालेलुया होसाना म्हणून दोन्ही हात वयर म्हणा व दोन्ही हात सगळं तुम्ही बहुमान म्हणा कित्याक वरती सगळं सकाळच्या वेळा तुमच्यामध्ये वळून येत आसा कितल्या लोकांक जेजू हात लावून येत आसा अशें न्ही की कितल्या नांव काढल्यांक मात्र न्ही कितल्या लोकांक जेजू स्पर्श करता आसा कितल्या लोकांक जेजू स्पर्श करता वडा म्हणा सगळी हालेलुया वडा Hallelujah, Hosanna. Hallelujah. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Jesus, Jesus, Jesus. Continue mana. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. जेजू तुझे सतत आमच्या जीवितात देवामध्ये जेजू आम्ही तुझे रावा केला तुझे रावा केला जेजू या 3 दिवस तुझे उद्धार ऐकत असताना जेजू आमच्या सुटकेला बाई आमच्या घराला आंबोर जेजू स्पर्श कर जेजू सगळे म्हणा सगळे म्हणा जेजू वडोदरा म्हणा त्या भारतीय रूल मार म्हणा वडा उलामार ते जीवित येता काम केलं खटा पोदवे कसला अधिकारना जेव्हा प्रमाणे शुभवार्ता 15 वळी 7 तुम्ही मुझे ते रावशास दिल्यार आणि प्रत्येक मुजी उतरा तुमचे भितर आज रिक्तीत आस्ती जाल्ली वय जाल्यार तुम्ही जे कितें मागतात ते तुमकां मेळटले जे कितें तुम्ही मागतात जे कितें तुम्ही मागतात ते तुमकां मेळटले जे कितें तुम्ही मागतात जे कितें तुम्ही मागतात दोन्ही हात वयर बारया दोन्ही हात वयर ह्या उतराचेर भरोसो दवरा ह्या उतराचेर पातयेनी दवरा रितीन आमी आराम केला देवाच्या उतराचेर पातयेवन देवाच्या उतराचेर सकत आज आमी अनुभव करून येता आसात देवाच्या उतराचेर सकत आमी अनुभव करून येता आसात हांगा म्हणटा की म्हजी उतरां तुमचे ते रावती जाल्यार तुमकां जाय जाल्यार कितेंय तुमी मागशात ते तुमकां मेळटले
आयसाय 54:17 तुझे विरुद्ध वापरून गेलेली खंयचीच हातेरा ती सफळ जावची ना. देवा ते आज बळवून जाऊ रावताय. जकारिया 2:9 म्हणटा की देवच एक उंचाचो पागोर जावन तुझ्या भोंवतणी उबे रावतलो. एक उंचाचो पागोर जावन तुझ्या भोंवतणी उबे रावतलो. आज जे कितें तूं मागोवंक आयलाय सुमेच्या हातांत समर्पण दी. आज सुमेक इतलेच म्हण हांव संवसारांत येदोळ पर्यंत रावला. संवसारची नियमां संवसारचे कायदे एकडे आमचो दोनी हात आमच्या काळजार दवरया. दोळे आमचे दांपया सगळी दोळे दांपा. आमी संवसारांत रावंक आयल्या साहित्य संवसारांत रावल्या. संवसाराचे सकत आमी अनुभव करून येतला. संवसाराची पृथ्वी आमी अनुभव करून येतला. संवसाराचे उणे झगडे झूज कोर्ट केस आशा वंदवण्यो बेद्देपण पुढची कुशालकाय आजच्या सांगता वरान वरां वरान वरां आमी स्पेंड केला. रावला म्हज्या मोगाच्या रावल्या. त्या खातीर सुमेचे सकत अनुभव करून जावन आमच्यान जेजू म्हणटा आज म्हजे ते राव. जेनिफर म्हजे ते राव. जोसेफ म्हजे ते राव. लोडविन म्हजे ते राव. आज जेजू म्हणटा तुका लॉरेन्स म्हजे ते राव. हेराल्ड म्हजे ते राव. आज म्हजे ते राव. म्हजे ते राव. संवसार रावले पुरो. संवसार तो घात केला अन्याय केला. संवसार तुका सगळ्या बरा म्हजे ते रावले. अब्रामाक कांयच वायट संग आमी दिवंक ना. ताच्या बायलेक कोणाकी हात लावंक दिवंक ना. श्रद्धाक मेशक अबेदनेगो ते गाय जाणां म्हजे संगत रावल्ली. उच्यान तांकां लासूंक जालें ना. उच्यान तांकां लासूंक जालें ना. धर्मच्या बोगाच्या भावा आनी भयणी जेजू थंय तूं रावशी वयसला पातकाची सांगलो वायटपण दुबळीकाय उणेपण तुजेर जैत व्हरूंक आज जावचें ना. जावचेंच ना. जावचें ना. आज वरती सकत आनी सामर्थ्य ह्या सकाळी तूं अनुभव करून घेते असे अनुभव कर. समी इतलेच म्हण सम्या हांव संवसारांत रावला. संवसाराचे आयकोन संवसाराच्या मग्न जावन म्हजी मोतसाच इरार जाला. संवसारांत लावरिल्ल्या कारणा खातीर सगळे बिझनेसान मग बुडोवन मग लॉस करून गेल्या ह्या संवसारांत सम्या तुझ्या सांगाता रावल्ली श्रद्धाक मेश अबेदनेगोक उशा लासूंक जाय चिंतल्यारी तो उसो थंय शांत जावन रावलो. शांत जावन रावलो. आज एक घडी मागया. आज इतलेच माग सम्या तुझे ते रावंक जाय. म्हाका तुझे ते रावलेलो व्यक्ती के दीस कश्टाक सांपडाना. के दीस कष्ट त्या जिवीत आयल्यारी त्या कष्ट म्हणले कांयच भोगाना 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 भोगाना. आज केदेक वेळे कष्ट येऊन दी तुझे जिवीत कष्ट भोगोंक नसो. कित्याक म्हणल्यार तुवें तुझ्या रसल्या देवा ते एक सौ रावंक जाय. कित्याक साम 95:6 म्हणटा की ताणे तुका रसला. ताच्या सरोवाची शोळी आमी जावन आसा. ताणे आमकां रसला. ताणे आमकां रसला. ताणे आमकां रसला. स्पायनल कॉर्ड पिडेन वळवळतला एक व्यक्ती जेजू स्पर्श करता आसा वेळा स्पर्श करता आसा. समेचे सगळ्यात अनुभव कर. तू जेजू लागीं आयलाय. डॉक्टरले वचून जावं फुरो आनी डॉक्टरच्या वखदां थकलाय जावं फुरो. आज संवसाराकडे नाही तू जेजू लागीं. ह्या प्रत्येक तना देवाच्या घरांत प्रत्येक हजारो लोकांमध्ये तू एकलो जावन आसाय. उलो मार ह्या वेळा तुवें जेजू. उलो मार तुझे जेजू ह्या वेळा. ह्या पिडेंत जे तुका सोडयता जावं फुरो कितली वर्सां कितें जावं आज तू पिड्या तुवें जैत व्हरून आसा. जावं फुरो तुका बसून आसाय. बसून उबे राव ह्या वेळा. उबे राव उबे राव. कित्याक जेजूची सकत तुवें अनुभव करचो वेळ जावं आसा. सम्याक इतलेंच म्हण सम्या तुज्या मुखार उबो रावला. हांव तुज्या मुखार तुज्या मुखार तुज्या मुखार तुझे उतर आयकला. सम्या हांव ते उतर स्वीकार करता. जुवापणे शुभद 15:7 वेळे म्हणटा की जर तू म्हजे ते रावशात जाल्यार म्हजी उतरां तुमचे ते रावती जाल्यार कितेंय तू मागशात ते तुमकां मेळटले मेळटले मेळटले. ह्यो मेळचो वेळ सकाळच्या वेळा जेजू आपणचो वेळ जावन आसा. वेळा तो जिवीत समर्पण दी. वेळा समर्पण दी. सांग जेजू म्हाका संसार नाका राग नाका द्वेष नाका वायटपण नाका. म्हाका जेजू तूं जाय तुज्या आंगणांत रावचे. केदे वर्ते बागमुचे दावीद राव म्हणला बरी मोण्या वेळा तुज्या आंगणांत रावला. तुज्या आंगणांत रावला. तुज्या मुखार रावला. तुज्या आंगणांत रावला. देवसराक आज दुबळीकायच्या वायटाच्या आत्म्याक आमचे जैत रोवंक जायना. दोनी हात नीट वयर उबार. वेळा नीट वयर उबार. जेजूले माग्या वेळा समेची सकत अनुभव करे. वेळा जेजू तुझ्या आत्म्यान आमकां भर. जेजू एक उतार आमच्या जिवितान काम करून दी.
एकच उत्तर आमच्या जिवितान काम करून दी, एकच उत्तर आमच्या जिवितान काम करून दी. सम्य आम्ही तुझे ते रावो कायल्या तुझे तर इतलेच म्हण सम्य आम्ही तुझे ते रावो कायला सांगा. सम्य आम्ही तुझे ते रावो कायला म्हणते रावा. सम्य आम्ही तुझे ते रावो कायला म्हणते रावा. सम्य आम्ही तुझे ते म्हणते राव. सम्य आम्ही तुझे ते म्हणते राव. म्हणते राव. म्हणते राव. म्हणते राव. म्हणते राव. एकच उत्तर परतून परतून म्हण. परतून परतून म्हण. परतून परतून म्हण. तेवढं काम कर पृथ्वीला. सम्य आम्ही तुझे ते रावो कायला संसारात राव तुम्ही तुबळी झाला जाफरो. कष्ट वळख झाला जाफरो. हस्त ते सांभाळला जाफरो. जेजू सांग बळा. जेजू तुझे ते रावो कायला. तुझे ते रावो कायला म्हणते राव. म्हणते राव. म्हणते राव. जेजू तुझे ते रावो कायला. म्हणते राव. म्हणते राव. वडतळा. जेजू तुझे ते रावो कायला. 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 तुझे उतार जिबे जेजू जिबे जिबे जेजू सगळे तांड उत्तर म्हणा. सगळे तांड उत्तर म्हणा. तुझे ते रावो कायला. जेजू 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 तुझे ते रावो कायला. त्यांनी हात वैर उभार्या आणि म्हणे हालेलुया होसाना. धळे तुमचे दंबा. धळे तुमचे दंबा आणि म्हणा त्यांनी हात आमचे वैर उभार्या. ते सकत अनुभव कर्या वळा. सगळे वडा तळान. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. वडा तळा म्हणा वडा. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. वडा तळा म्हणते राव. जमती समाधान तुझं पाठी देता असा वडा. तुझी फिरांची तू पैस करता असा वडा. संघाला बंदर मारीवर प्रांतला होते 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 होते. व्यवसाय फोदविना वडा. फोदविना फोदविना एकोणीसच्या फोदविना वडा. फोदविना फोदविना सगळे तांडता म्हणतरा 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 वडा. वरा बांधरा मारी शकरा बांधरा मारी चिवे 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 जाऊन असा. उत्तर स्पर्श करू दे. स्पर्श करू दे. आमचा सुरसुरीत कर. आमचा सुरसुरीत कर. आमचा सुरसुरीत कर. म्हणतरा म्हणतरा वडा. हालेलुया होसाना. जेजू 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 कांटून म्हणा. कांटून म्हणा. कांटून म्हणा. जेजू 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 तुझे सतत आमच्या जीवितात देवामध्ये जेजू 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 आम्ही तुझे रावा केला. जेजू तुझे रावा केला. तुझे रावा केला. जेजू या 3 दिवसात तुझे उद्धार ऐकत असताना जेजू आमच्या सुटकेला बाई आमच्या घराला आपण जेजू स्पर्श कर. स्पर्श कर. स्पर्श कर. स्पर्श कर. स्पर्श कर. जेजू सगळे म्हणा. जेजू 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 सगळे म्हणा. जेजू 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 वडोदरा म्हणा. जेजू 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 वडोदरा म्हणा वडा. वडोदरा म्हण. वडोदरा म्हण. वडोदरा म्हण. जेजू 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 केले नवो केले. जेजू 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 काय केलं म्हण. देवसर अधिकार ना. देवसर फोदविना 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 जेजू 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 कांची फोदविना. कांची फोदविना. कांची फोदविना. कांची सकत नाही वडा. जेजूची सकत. जेजूची सकत. जेजूची सकत. जेजूची सकत. सगळे वाचले फाईल होती. फाईल होती. फाईल होती. फाईल होती. उसामुळे सकत. फाईल सोड. फाईल सोड वडा. जेजूची सकत. शिवे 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 सुनता हरियत बघना. देवाची प्रार्थना ओला पात्र असते वडा. जेजू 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 तुम्ही सुना वडता. तुम्ही सुना वडता म्हणा. वडता म्हणा. वडता
Wadatala Ulaman Muna. Wadatala Bogman Muna. Wadatala Bogman Muna. Ya Bharti में Ulaman Muna वड़ा. Jesus, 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 Jesus. Ulamar, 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 Ulamar. तो जीवित है तो पर काम केला खटा पदवे कसला अधिकारना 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 शेसु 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 शेसु